नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके भोजपुरी लोकगीत। बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ले, बेल आइकन प्रेस कर ले। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, सीजनली चाहे कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवाओ के बा। हिंदी में चाहे भोजपुरी में ट्रैक पर चाहे नया सॉन्ग, कोनो भी गाना लिखवाओ खतरा बेहिचक रुआ कॉल कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फुल गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए। व्हाट्सएप के नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मीटर देखी कैसे गाओ बाटे। मुखड़ा बा पहले। अरे खाके सौंगे किरी या कसमवा सजनवा मुहवा मुड़िए नुली हल हो। खाके सौंगे किरी या कसमवा सजनवा मुहवा मुड़िए नुली हल हो। ए पिया हो मतिया कौन मोर लस सवतिया संहतिया हमारे छोड़िए नु दिहल हो। ए पिया हो मतिया कौन मोर लस सवतिया संहतिया हमारे छोड़िए नु दिहल हो। खाके संगे किरी या कसमवा सजनवा मुहवा मुड़िए नु लिहल हो। ए पिया हो मतिया कौन मोर लस सवतिया संहतिया हमारे छोड़िए नु दिहल हो। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। अपन व्हाट्सएप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सएप कर सकत नहीं भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।